बिलासपुर में जिला पुलिस डहार ले यातायात नियम के उल्लंघन करने वाला वाहन चालक मन के खिलाफ लगातार अभियान चला के कार्रवाई करे जात हे। ए विषय म सिविल लाइन के थाना प्रभारी प्रदीप आर्य ह बताइन कि अतिरिक्त पुलिस अधीक्षक अर्चना झा, एसडीओ पुलिस चकरभाटा कृष्णा पटेल, एसडीओ पुलिस कोटा सिद्धार्थ बघेल, डीएसपी यातायात संजय साहू के मार्गदर्शन में शहर के प्रमुख चौराहा में और ग्रामीण थाना क्षेत्र में अचानक जांच के अभियान चला के यातायात नियम तोड़ने वाला मन के खिलाफ लगातार कार्रवाई करे जात हे। एमा खास तौर से शराब पी के गाड़ी चलाने वाला ड्राइवर, कांच में काला फिल्म लगा के चलाने वाला वाहन चालक या बिना नंबर प्लेट के तीन सवारी चलाने वाला वाहन चालक मन ला खास तौर से चालान के तहत पकड़े जात हे। श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय श्री संतोष कुमार सिंह के निर्देश पर वाहन चेकिंग अभियान चलाया जा रहा है, जिसके तारतम्य थाना सिविल लाइन के सामने वाहन चेकिंग पॉइंट लगाया गया है। बिना नंबर प्लेट, तीन सवारी, बिना सीट बेल्ट, ये जो लोग वाहन चला रहे हैं, नाबालिग बच्चे, इन पर कार्रवाई की जा रही है। मोटर व्हीकल एक्ट के तहत कार्रवाई कर न्यायालय में पेश किया जाएगा। पुलिस अधिकारी ह बताइन कि हाईवे में शराब पी के वाहन चलाने वाला मन के मौका पर ही ब्रेथ एनालाइजर मशीन से जांच करे जात हे। यदि नशा में कोई वाहन चालक पाए जात हे, तो ओखर खिलाफ अतिरिक्त चालान के कार्रवाई भी करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।